أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ثم إنهم لصالو الجحيم جحيم سامیم پہ ثم میم زبر ما ثم حمزہ نون زیر ان نون زبر نا ان حامیم پیش ہم ثم إنهم لصالو الجحيم لام زبر لا صاد ألف زبر صا لصا لام لام پیش لل لصالو جحیم جیم زبر جا حایا زیر حی جحی میم زیر می جحیمی ثم إنهم لصالو الجحیم ثم يقال هذا الذي كنتم به تكذبون ثامیم پہ ثم میم زبر ما ثم یا پیش یو قاف الف زبر قا ثم یقا لام پیش لو ثم یقال هذا الذي ہا کھڑا زبر ہا ذال لام زبر ذل ہا ذل لام زبر لا ذال یا زیر ذی هذا الذي ثم يقال هذا الذي كنتم به تكذبون کاف نون پیش کن تامیم پیش تم کنتم با زیر بی ہا کھڑی زیر ہی کنتم بہی ثم يقال هذا الذي كنتم به تكذبون تا پیش تو کاف ذال زبر کذ تکذ ذال زیر زی تکذی باوا پیش بو تکذبو نون زبرنا تكذبون ثم يقال
الذي كنتم به تكذبون كلا إن كتاب الأبرار काफ लाम ज़बर कल लाम अलिफ मद ज़बर ला कल्ला हमज़ा नून ज़ेर इन नून लाम नून ज़बर ना कल्ला इन्ना किताबल अबरारी काफ ज़ेर की ता खड़ा ज़बर ता किता बालाम ज़बर बल किताबल हमज़ा बा ज़बर अब रा अलिफ ज़बर रा अब रा ज़ेर री अबरारी लफ़ी इल्लिय्यीन लाम ज़बर ला फ़ा या ज़ेर फ़ी लफ़ी ऐन लाम ज़ेर इल लफ़ी इल लाम या ज़ेर ली लफ़ी इल्ली या ज़ेर यी लफ़ी इल्लिय्यी नून ज़बर ना लफ़ी इल्लिय्यीन वमा अदराका वाव ज़बर व मीम अलिफ मद ज़बर मा वमा हमज़ा दाल ज़बर अद वमा अद रा खड़ा ज़बर रा वमा अदरा काफ ज़बर का वमा अदराका मा इल्लिय्यून मीम अलिफ ज़बर मा ऐन लाम ज़ेर इल मा इल लाम या ज़ेर ली मा इल्ली या वापिस यू मा इल्लियू नून ज़बर ना मा इल्लियूना वमा अदराका मा इल्लियून किताबुम मरक़ूम काफ ज़ेर की ता खड़ा ज़बर ता किता बा मीम दो पेश बुम किताबुम मीम रा ज़बर मर क़ाफ वा पेश कू मरक़ू मीम दो पेश मुन मरक़ूमुन किताबुम मरक़ूम सुम्मा इन्नहुम लसालुल जहीम जहीम नहीं हा है जहीम
फिर से सुम्मा इन्नहुम लसालुल जहीम सुम्मा युक़ालु हाज़ल्लज़ी कुन्तुम बिही तुकज़्ज़िबून कल्ला इन्ना किताबल अबरारि लफ़ी इल्लिय्यीन वमा अदराका मा इल्लिय्यून वमा अदराका अद यहाँ पर कलकला करेंगे वमा अदराका मा इल्लिय्यून किताबुम मरक़ूम किताबुम मरक़ूम सूरतुल हुमज़ा मक्किया बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ah हुमज़तिल लुमज़ah अल्लज़ी जमअ मालन व अद्ददह यहसबु अन्न मालहु अख़लदह कल्ला लयुनबज़न्न फ़िल हुतमह वमा अदराक मल हुतमह मल हुतमह नारुल्लाहिल मुक़दह अल्लती तत्तलिउ अलल अफ़इदह इन्नहा अलैहिम मुक़्सदह फ़ी अमदिन मुमद्ददह दुआए मासूरा अल्लाहुम्मा इन्नी ज़लमतु नफ़्सी ज़ुल्मन कसीरा वला यग़फ़िरुज़्ज़ुनूबा इल्ला अंत फ़ग़फ़िरली मग़फ़िरतम मिन इंदिका वरहमनी इन्नका अंतल गफूरुर रहीम।